विद्या में आपका स्वागत है। वेलकम। अभी अभी रुपेश राजा ने पेश किया। क्या किया? सड़िया पर डालब नजरिया नजरिया तो सड़िया फिर से पहिरे के पड़ जाए। ऐसे ऐसे पंठा भक्ति गीत सुनने के लिए 1 से 100 तक कच्चा कच दबाते रहे। और का करी बिगाड़ दल जा तारे गूगल पे कर दियो। हेलो बड़ी सुंदर। अरे साउंड का जवाब नहीं है। खाली सीटी आर दी बस। वाह वाह मेजर किसेर नसियार का फेरा में पड़े लगबो रही अकेले जहां राजा बन के राही हर खाई न घसमा समिली महीना दिन पर बाकी करुआ विचारना वसियारा के सही। बड़ी सुंदर गीत संगीत रोड सब के सुने के मिलल। बगल में बैठल प्रतिबंधी कलाकार रोड सब के बड़ी सुंदर सुंदर गीत संगीत से सेवा कोई वहाँ के नाम अजित हलचल जी। बहुत सुंदर व्यास अजित हलचल जी रवि लोग के गा के अरे झोनी बढ़िया लागल लेकिन बार बार कहत नहीं कि 25 मिनट हो गइल बा 5 मिनट आवड़ी गा दिया 30 मिनट में हमने के प्रोग्राम समाप्त हो जाई। जुड़वा देनी बहुत सुंदर दिया बहुत सुंदर है लेकिन रोरा घर के टाइम बाटे। हां भैया घड़ी के अबे आई तने होने के गीत संगीत के दुनिया में चलल जाए। वाह वाह बड़ी सुंदर भजन के भाग लो कैसे हरे राम हो डकटो नको हरे नाम हो दवाई हो तब भजन ले सुगंधवा कवनो हरे रोगना सताई हो बड़ी सुंदर भजन पे भाव लगा राम हो डकटो न कर नाम हो दवाई हो अरे भजन ला यह सुगन वह कवन बाप रे कैसे अरे भजन ला यह सुगन वह रोहगना सताई हो
भजली हो कौनो रोग ना होने अरे कहे कब कैसे कैसे सूरदास भजले चकरहार सूरदास भजले तकदा जाना तनिया कहियो तारा कैसे ना होई कैसे फट जाई कि सूरदास भजले हर कबीर दास भजले संत शिरोमणि बाबा हालांकि कलाकार के कोनो कलाकारी ना छुपावे के चाहिए ना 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 खुल के आवे के चाही। जी ब्यास जी के हम देखले रहनी हो बड़ी सुंदर गाइले लेकिन लागता कहीं ढेर दूर से आइल बनी तने मन थाक गइल होखे जोड़ा ना हो खैर कोनो बात ना सूरदास भजले सूरदास भजले अरे कबीर दास भजले संत शिरोमणि बाबा तुलसीदास भजले ए नमुआ के और जपले रहेंगे हरे भोले बाबा जपले रहले पैसा ली आशीर्वाद ले श्री राम गिरी वकील साहब जी की तरफ से बड़ी बड़ी आशीर्वाद मिला वकील चाचा ध्यान देवे के बा हमारा समस्त मंडली के मिला चरण में बार बार लगातार हार्दिक अभिनंदन है मैं आंगनबाड़ी चलता कि भोले बाबा जपले रहले भोले बाबा जपले रहले डमरू बजाई हो अरे त भजल ये सुगनवा कवन भजल ये सुगनवा कवन रोग ना सताई हो भजल ये सुगनवा कवन रोग ना सताई हो बाबा जी सरिया पर डालब नजरिया तब फिर से पहिरे का पड़ जाए भाई अगेन बारे उज्जवल कुमार ये कहता है कैसा ऐसा ट्यून सुनने के लिए 1 से लेकर 100 तक कच्चा कच दबाए ई ना बतौल कि तहार दबाव के बा कि तारा घरे खेव के दबाव हमने खजना सिस्टम घरे रखल हो हां ये करो लगे एगो बा चीज दबा दियो में ज्यादा इशार हमें के बात था हां सार हमें हां हई रोवा हई रहा सार प्लस वही का हो वही सब मनीषा से तब खैर पहल का गौनई बा अभी तो कहते रहे कि बड़ा गौनई हम सुन ले बनी देख ले बनी
आज बुझाता कि हारल बनी ना बाबू हम अभी तरह कर हम ताकत न की ते इतना भूला तरह तरह कर ताक के गावे लगब तो कहब कि ना गाय तबियत ठीक नहीं अभी तरह कर एको हाली हम तकनी हानि निमन से आ तब तू राजा दशरथ के जगह पर राजा जनक के लगल हो कह के चार अब मन बना के तरह कर ताक दी तो समझ ल कि का हो मंडली हमन के बाली है सुमिरन में मंडली कंडली कहते हैं अरे दादा हो लेकिन वो बात पर हमन के दरकिनार कर देनी है कि ना अब का तरह के कहे सीख ना बैठी ना रौरा कहे बैठी रहुआ के कुछ के कहा बानी करवा के कुछ कह सके हां बैठा निहाल भाई निहाल बाबू हमरा मुन्ना भैया बानी पुरस्कार देले बानी हमन के बाली है जा जकरा सोजा परी ले जा पहले आधा बॉल तो ऐसे ही ले ले आधा गावे घरी तार अपने खत्म हो जाए तो ई सब ना हम का गाइले केकरा संग गाइले जेकरा संग गाइले वो गावे अब तरह संग का मन बना के हम गाए मिकी माउस का आवाज ले ले निकी माँ और लइका संग के कार्टूनवा एगो ना होला टीवी में हां मैं चको अब तरह संग का हम कहीं बतावा ना लेके क्या करो ठीक गाओ तारू हम उतने से खुश बानी कि तू जकर चेला हो ओकरा ले निमन गाओ ढेर आ हमरा जिला जवार के हो त हमरा खुशी बा ओकरा ले आवाज ढेर बढ़िया ओकरा ले ठीक गाओ तारू जकर चेला उ जंगलिया से निमन गाओ आए हमरा फेर में मत पड़ो हम का गाओ तनी उ मत फेर पड़ो अपना गावे अपना अरे आई हां सभापति बाबा कोनो नया पर नहीं मरो ना उहो के बाबूजी मरल हो हां आ सभापति बाबा मरल बानी हां समय आई तो हमनियो के मर जाए यहां के जिए खातिर नहीं खे आई हां समय के बात है हां रात बा हां हई बत्ती बरल बत्ता अच्छा लगता हां अच्छा लगता हां अभी बुता जाई तो लोग लागी जनरेटर वाला के खोजे हां कि केने बा की अन्हार कर देलन हां काहे कि रात बा बुता जी तो ठीक न लगी ना बड़ी तबे निमन लगी हां आई हे बत्तिया सवेरे किरण फूट जा हां घाम उग जा हां आई बरते रह जा तो लोग के निमन लगी ना ओही बेरा लोग जनरेटर वाला के खोजी केने बा तेरा अधिका भइल बा अभी ले जरौले बा समय पर सब निमन लागेला हां ऐसे ही जन बरल बा ओकरा बुता जाए के बा हां जन फरल बा ओकरा झड़ जाए के बा हां ऐसे ही जियाइल बा ओकरा एक दिन चल जाए लहरी बाबा के भाव एगो हमरा मन पड़ल वाह वाह अरे भोरेला से झोरेला अरे बड़े से पुताला कि धर्मशाला हो दुनिया एगो दुगो गीत के उसे लिखवा लो जलसा के अनुसार अब राम हमारा डॉक्टर गाओ तो अच्छा निकल वो दूसरा जगह गया हमरा गुरुए जी के लिखल गीत हमने के जानो सीखत नहीं जाओ घरी गाओ तो हमारा गुरु भाई बड़े जना पुचुक सिंह संतोष सिंह खूब बेसी तो जलसा के अनुसार एगो दुगो गीत लिखवा लो अरे भोरेला से झोरेला अरे बड़े से पुताला धर्मशाला हो दुनिया अरे केहू आवेला रे केहू जाला धर्मशाला हो दुनिया केहू आवेला रे केहू जाला धर्मशाला हो दुनिया झोरेला से झोरेला हेलो आवाज उठा आवाज खाली झोरेला से झोरेला बड़े से पुताला धर्मशाला हो है
धर्मशाला हो दुनिया अरे केहू अवेला रे केहू जाला धर्मशाला केहू अवेला रे केहू जाला धर्मशाला हो नीरज बाबा काम करना चिन्ह नहीं जा अच्छा वही के गोड़ लगन यहाँ वहाँ सब के हमर मामा लगा आका दू वहाँ के दमाद लगा तब तो हमें से दोसर नाता न होगा रावण सन आदमी मर गईले हां जे कहले रहे कि अगर जियत रह जाए तो दूध के नदी बहवा दे डायरेक्ट स्वर्ग में सिन्ही लगवा दे जेकरा घरे लोग मुई अपन जाके भेंट क जाए हां आ जब रावण मर गईले हां तो हमनी के पूछत कि रावण ऐसन ज्ञानी दुर्योधन अभिमानी रावण ऐसन ज्ञानी दुर्योधन अभिमानी हमरो जवार से कहवाइल बा का सुननिया कुमना से कहवाइल बा रावण ऐसन ज्ञानी दुर्योधन अभिमानी बाली ऐसन सानी करण ऐसन दानी बाली ऐसन सानी करण ऐसन दानी हमके पहुना बानी नीरज बाबा पुरस्कार दिल बानी हमरो के पूरा मंडली के भी अच्छा अच्छा उहे तो कहे अच्छा हमरा सभापति बाबा के नाती बानी गोड़ लगनिया बाबा के नाम कहां रहे नीलेश बाबा बानी हमरा गांव का सटले गांव यहाँ का कुमना घर जय हो बाबा विनय बाबा बानी आशीर्वाद दिल बानी बाबा का पौला के पानी ए लइके चैंपियन आजाद लाइट टेंट हाउस प्रोप्राइटर बानी अहमद भाई पुरस्कार दिल बानी अल्लाह ताला रुआ का बना के आरे उन पर कहानियां नहीं अरे गोबले का वाला कि धर्मशाला हो दुनिया उनको कहानियां नहीं गोबले का वाला धर्मशाला हो दुनिया सभापति बाबा के छोटकी पतो बने अपने हैं रौरा हैं गोड़ लगन प्रोफेसर साहब रौरा हैं कि यहाँ के पत्नी हैं अच्छा जय हो प्रोफेसर साहब चलिए यहाँ के पुरस्कार भेजल बनी हालांकि मास्टर साहब लोग जल्दी खर्चा करे के चाहे ना ना जी हम जान गए टीचर वही सब मनगर बने अच्छा यहाँ के प्रोफेसर साहब के लड़का ही सभापति बाबा का पोता है जय हो आपन नाम बाबा सोनू बाबा बानी सबसे छोटकी पतो तो चार गो पतो और न होइलो हां माने भीतरी माल नहीं किन खिचले रहे ढेर हां होला सास ससुर केहू के बेसी मानेला केहू के तनी कम मानेला कि धर्मशाला हो दुनिया आ केहू आवेला रे केहू जाला धर्मशाला हो केहू आवेला रे केहू जाला धर्मशाला हो
ना मरे के रही चाचा तरा जा दशरथ जी के नाम मरे के चाहे पूछी का है उनकर तो भगवान लड़का बन के आई रहे तो कम से कम उनका जिए के चाहिए ना तो जे को लड़का भगवान बन के स्वयं महिले वो मर गए तो फिर हमनी के चिन्ह रुक जा बाबा के आ जाएगा ऊपर आए तो तनी अच्छा लगी तनी गोरवा छू ले हम हां जी आए जय हो पैसा मायने नहीं खने रखो तोरवा सब के आज बाबा लोग के परिवार में आइल बनी तो आशीर्वादवा बेसी मायने नहीं रखो यही से एक जन बैठ के देखत रहे अच्छा नाल वादक सत्येंद्र शर्मा जी वहां के नाम पर पुरस्कार भैया दिल कुमना घर आपका कुंभज ऋषि के कपर फोर बाबा लगे हमार भाड़ा रहे 7 बरिस पर हम हो 7 महीना पर हो गए नहीं जानिए कि जिए के उम्मीद ना रहे तब बाबा हमार भाड़ा भकल कि जी जाई नाती तो हमार 5 साल सदा बरस चलाए अब हमनी के नहीं जिए दे तो सतमास आदमी बदमाश न होला बहुत सतमास तो जिए लसना जी जिए से तो फिर दूसरा के जिए ना अच्छा राउत आपन नाम बताएं हमें कृष्णा बाबा बानी मरहावरा के धरती से आप प्रोफेसर साहब के हम जान गए आज तक हम मुंह में मिला ले हम मुंह में मिला ले राजा तैया के तमने के मामा नु भाई नहीं मामी आइल बड़ी मामा ए मामा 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 मामी आइल बड़ी अच्छा भगिना लोग के बियाह में अच्छा और बा कि राजा धीराज महा राज दशरथ जी राजा धीराज महा राज दशरथ जी ये हमने के सोनी कुमारी बारी प्रोफेसर साहब के सुपुत्री बारी हमने के बहन है बहन पैसा नहीं दी तो ठीक है अब दे दिलो अब मत तो पैसा ले अब अच्छा ना लगे होई तो चाचा के भेज दे चाची के भेज दे तू मत राजा धीराज महाराज दशरथ जी अलख निरंजन रहे सौर समरथ जी अलख निरंजन रहे सौर समरथ जी लेकिन जब काल आई तो उनको सुना अरे काल के वो लाभ नहीं अरे उनहु से याराला कि धर्मशाला हो दुनिया काल के वो लाभ नहीं उनहु से याराला धर्मशाला हो दुनिया कि धर्मशाला हो दुनिया अरे केहू अवेला रे केहू जाला धर्मशाला हो दुनिया